हर साह में तुझी सार आहे सजण। ख़बर न आहे त साह में तूं आहीं या साह तो में। साॻी कार मुंहिंजी बि आहे, पल बि परे नथी रही सघां तोखां सिवा। तोखे ॼण मां कुझु चई सघां थी त मूंखां परे परे छो थो रहीं? न, मां अहिड़ो कमु न कंदुसि जो सजण मुंहिंजी जुदाईअ जो सूर सहे। महबूब आही न, माणा करण त तुंहिंजो मर्क आहे। भली माणा कर, तोखे ठहनि था। मां मरां या जियां, मुंहिंजो नसीब मूंसां। दिलरुबा, हीअ दिलि टुटी पवंदी, मयारियूं त न ॾे। मयारियूं तोखे छो न ॾियां मासा त? मुंहिंजो दीदार त मुंहिंजी हयाती आहे। ऐं जुदाई, मौत मारण वारी मुंद बि त पाण तो आणी न। अञा बि तोखे मयारूं न ॾियां। मजबूरी मल्हार खे पंहिंजे महबूब खां दूर कयो आहे, न त ई मल्हार दिलि जो एतिरो कठोर किथे आहे जो पंहिंजे पिरीअ खां परे थिए। सजण हाणे इहे मयारूं न ॾे, तुंहिंजो ई मल्हार कोले कचो न आहे। वक़्त जूं बेवाजबियूं असां सां आहिनि। वक़्तु हर दौर में दिल वारनि जो दुश्मन रहियो आहे, पोइ बि हुनजे इश्क जो मुश्क अॼु ताईं बहके थो। असांखे वक़्तु छो थकाए छॾियो आहे मासा त? असां थकिजी कोन पिया आहियूं राबेल। भले वक़्तु असांजे इश्क खे मेहार ऐं मजनू जेतिरो दर्द ॾे, पर एतिरी पक आहे त आशिकनि जी कतार में असांजो अवल नंबर ईंदो। सजण, मुंहिंजी प्रीत ते पक कर। पक आहे त मासात जी मोहबत मूंखां सवाई आहे। राबेल, त पोइ सवा घड़ी जी जुदाईअ खे वरियनि जो विछोड़ो न सम्झ। मूं में तूं मौजूद आहीं। मासात, तोखां परे ज़िंदगी पार थी भायां। अखियुनि में तुंहिंजी सूरत हूंदी त ज़िंदगी बाग बहार थी गुज़रंदी।